वाह कतना खाए में मजा देता रे एकदम मन कर तो सोचता ए बड़ा बढ़िया सुतार बार रुको रुको अपना जान से बतियावे तो बड़ा दिन हो गई ओकरा पर फोन कर लिए भुला नहीं न कोई सर बारे लगता नहीं थे ससुरा एगो बैगन मरल है न तो वही हरे घर भागत रहेला सर ओरी बैगना मा हतना बढ़िया मौका सारा बारी मोबाइल जवाब दे दला जा ये जाई का करता री पानी फेंक दला सामान मजा पर दे मजा कर दलस तो नंबर लगावता मिलल ल एकदम प्यार से बतीती या बोलती जी फर्सी कम प्यार करती आधा तो लिखो नहीं कि जवाब दे दलस फोन तो करता फेंक दी ना लेकिन पैसा लागल बा बस कर बेटा जाए दो नंबर तो मिल गई ते बरा यही के भाई ए बैगन कौन है रे बैगना मा कहाँ माले बोलता रे अरे हे ने ताकरी बड़ा यो स्थिर बैठल बड़े भाई का बात बरी का बात बा हां जानत रे हम जानत कहाँ बानी जानती तो तोरे से पूछती बोल तो बतावे दे तब ना जानबे कहरी लिखइबे है का ना तू तो ले लेबे भरल बा आज का सीजने हो बड़ा मजा दिला रे ठीक कहत रे सुन एगो काम कर देना एगो हमरो के टाइम पास तनी एगो नंबर दे दे टाइम पास हां बहुत टाइम पास कौन एकरा का नंबर दे अपन ला भाड़ा वाले जोन बतियावे ओकर नंबर दे ना तनी एक बार हम ट्राई मारती ट्राई मारबे हां पैसा हमार ला भरना एक तरह से पड़ जाई आ दे दे आगे देख त देख ना भगला पर मुंह नहीं देखत हमार खराब बा मुंह का तोरे ढेर मारम ना त हक देबस ससुर के नाती देखा बैगन सर इतना गाड़ पलात मारम न कि चोखो बनावे लक ना रहबो भुजेबो ना करबो आगी में कतना मेहनत से पठैले बानी तोहरा के दे दी जाना त माल पटा में कौन मेहनत लागेला रे ससुरा पठैबा त पता चली कुकुर लेखा दो महिला ससुर पीछे पीछे घूमे न अब हीरो बनत ढेर चार डंडा कर बाबू मर लंगनिया पगनिया लाल हो गई रहे त जाए दे हर दिन चुना छोप ले रहते आराम मिल रही जाके गड़े में मुंह धकैबो न तब न मारवा दे दे द अपन काम करता जाके ढेर जमीन नहीं हो जा रोड पर बिगाड़ चलता ना मारवा के दे दी 10 साल बैगन में तो वैसन हइए हबे गोइल ई सर जानत न कि हम तेज बानी ई नहीं खन जान कि उनको हम 420 पाई जे नंबर डायल करते है न ते हम देख ले मैं ये छुप के अपन मोबाइल में अपन डायल कॉल ले मैं ट्राई मार दे देखो कैसे पटावत नहीं हम हूं कम जानत न का केहू से कम ना हई हेलो हेलो कहू जान का हाल चाल बाटे के हो हाँ आ प्यार करिलू भुला जालू हाँ प्यार करी ना हाँ हम नहीं चिन्हत नहीं कुछ चिन्हत आवाज पहचान में नहीं खे आवत आवाज तो नहीं पहचान में आवत चाय पियत नहीं सरवा नो रेटी जोर गइल हो समझ गइलू यही से आवाज बदल गइल बा अच्छा जान बोलतो वो हां हम ना हो वाला नंबर बनू हां बाबू छीन लेलो यही से नया नंबर ले लो होई अच्छा चलो ठीक बा तब तो जाना करू का बड़ा फुर्सत से बैठल बानी कहां में अरे हो ढकेला ना के बगीचा में हो अच्छा ढकेला ना के बगीचा में आ गलती से बगीचा में की हूं नहीं खे जान लू पूरा सुनसान लगता बगीचा ए बैगन राजा हां क खूब खुदतवा एकर मतलब फुर्सत मिलल बा मिले के त बुलावत ड़ हां अच्छा तो हम आवत नहीं ठीक बा आवो जल्दी आवो ठीक बा रखो ठीक बा ई चार जानत रहलो न कि हमारे पपिया देख लो नंबर पवते जोगाड़ भिड़ा देले भाई आब बगीचा में देखो कैसे कैसे मजा ले तोनी हां इहे बाकी मिले खातिर मस्त जगह है कोई जानबो ना करेला कोई समझेला कि नहीं घूमे फिरे आइल हुई सन हम तो प्यार करे खातिर हमार बैगन राजा कितना खुशी से हमके बोलावे लन पता ना कैसे मुँह जार ले बन कितना जरले बन का कुले बन चले देखे चलो कहाँ जाने किने बावन किने नहीं खन इनका से प्यार कोइला में
चारू ओर ढूंढे के पड़ेला। सचमुच में बैगन हमार बैगन लेखा केहरो लटक रहेलन। तोरा के जे आज बैगन में जेकरा के जोहनी सगर वा ऊ बैठल बा हो चले दा। ओ बोले बैगन में के मान ला ई त ऐसे आराम से आके बैठ गेल बा। आंखें फूट गेल सरवा हम। अरे ई तो गोजबे मोटा गेल बा। ता तोरा की जाई रे कहत रहन कि जर गेल बानी। हो सकेला जर गेल के न त ई के बैगन बैबे कर और फूल गेल का हो। दादा बड़ा ने निक लागत ठोकत ए आहा बड़ा योनो ने अब तक अब देरी ने जितना छुए के बाद छू ले सुन पाछे ना से जितना देखे के बाद देख ले अगर आगे से देख ले भी नो हमसे तोर सटक जाई। सुन ना याद है अटक जाइए हमरा से खिसिया गेल बा जाई गले में सटक जाई। हमरा ले खिसिया गेल बा बताव हम तू बोलेबे कइला हम अइबे कइनी त इंतजार करत करत हमारे आंखें फूट गल सरवा बैगन तकते रह गइल बाकी आलू ना चल के अइल। अब बताबो इतना इंतजार करो अइबू तके उ के निक लागी ज्यादा न त आ गइनी न तहरा ई बताव ए लागत सोरगे में जातनी सरवा ऐसन त कोनो छुअल ही ना रोलो सरे बाप। देखा खिसिया मत तार जन कान धो के माफी मांगत नहीं सॉरी। हो तो जा हम तो के माफ कर दे तार हाथवा किने बा हाथो दे का बा बारा ने चिकन चिकन एक हाथ बा ए बोलो तू हर का जोरल बा हमार हां हमार नरेटा जोर गइल बा सरेवा करेजा लाग गइल रहे धक धक करेजा कत रहे ते काहे आता ना मोटा गइल बा ना फूलल लागत बा ना फालल लागत बा तो जानो तलू जेकर नटई जोर जला तो हे तरी होखा ना हे तरे हां तू ता हम आई होई है जब बैठू खाली सरवा बैगनवे के चिढ़ल बड़ उ चोखो लायक नहीं के रह गइले घरी समझ गइली। हां हम बानी त तोरे तना खियार रखल हई का हो ऊ कहां बड़नो कि तू एजू बैठल बड़ा बड़ा मेहनत से फोन लगवले रहमी ओकर नंबर चोरा के का तू फोन किलर लवा खलसी हमारा पर के कइले रहल एक बार औरी डायल करी ए नंबर पर डायल मत कहियो नानू गजबे पागल बा अपन मुंह नहीं खा देखत। सुन बैगन में हमार पूरा ढेर सुघर बा तो के खराब बा उ सरवा पेड़ पर लटक के फरेला। अच्छा अब खटिया पर चपक के सुती ना अंतर नहीं खे कोनो लड़किन के नंबर लेके अपना आ उ सरऊ आधी में गिरी ह त डगराते भगी हन। सुना का तू अपना के चढ़ा के बनतड़ कोई लड़की के नंबर लेके फोन कर ले बा फोन क के बोलेबो जायद ना तू तो ऐसन बतिया तोर के दिल टूट गइल बताओ हमारे दिल में कितना दिल हो गइल केहू जानता। अब तो नहीं जा मिले खातिर बोला ले ले हवन किसी जला प्यार कोई खराब चीज ना हो नहीं प्रसादी ह बाटल जाला त बांट दे काके डांटत रे अब तो बैठ दे काहे के डांटत दे चुप कहीं का बताबो सुनो हेने आबो सुना बैठो ना मानबो आए जान तो बैगन हमसे कितना प्यार करला जान तो नहीं खी ससुरा आलू भरना प्यार करला तू जानता रह तू कितना प्यार करला ढेर तू तोरा ठेंगा करला नहीं खी कब से पेड़ पर बैठ के इंतजार करती है गोटी लटक काहे ना गोलवा पेड़वा पर ले बता हेजर गिर जाती तो मुंह वो ना हमार फूट जाई तो फूट जे तो कौन के हमार टूटी तो प्यार करने तब नहीं हेजर बैठ के इंतजार करतनी जा जा देर भइल बड़ा प्यार करे होला। अरे पागल ना खिसियाल जाला तो तू एक बार हमरा से प्यार करके देख अगर हम तारा से प्यार करब हां तो तू का करब बहुत कुछ करम जो ना कर के तब करम प्यार करे हमर बैगन कितना बढ़िया हमन हमके बहुत जानेलन मानेलन आओ तन प्यार करी हम। अरे सरवा का कुछ बड़ा दिक्कत बा उठाए मेरे हेलो हमार मालवा के देखले ह तो मालवा की हां ना रे हम ना देखले हई अरे वो हरी केवल में जात रहल है के ने अरे तो हमार बैगन के ससुरा तोर माल हम देखी ना भगले जो एजा नहीं खे आई अरे हम एजे बानी वो अपना घर बिया रे
ठीक है तब आ जाओ तब भैंस बाई बाई चिल्लात रहलिए। तू भाई तोर खनाल भाई और हमार बैगन ने काहे झूठ बोले कह देले बड़ी अबजी ये ना सुनाई उसार के तू का जानते ते तेज बड़े। हम केतना उनका से प्यार करीला आई बाबन तो हमारा के ए जी बुला देले बड़ा ना हम का करी। हमरो ले प्यार कोलो जा जा पेड़ पर चढ़ा के आम खियाई अच्छा अमरूद के बागान में ले जाके हाँ बढ़िया पाकल अमरूद खियाइब अच्छा अच्छा खा के तू मोटा जेबू गदरा जेबू चिकना जेबू। साचो हाँ रे। हमके इतना खियब मोटा जाइब गदरा जाइब चिकना जाइब इतना खियाइब तू उतना सार बैगनो ना तोके खियावत हुई है। साचो तोरा का लागता है इधर तो एक बार हमारा संग चल के देख कहाँ बाजार में चलो चल चलो चला चलो हाँ लिया जो मार लिया जो मोटका लिया जो सुन या सुन तू हमारा डाउट होत रहल ह कि कोनी है कि फोनवा पर वॉइस के कहाँ आवाज आता है तो मेहरानू के आवाज हरे वाह का रे बैगन कहाँ लिया के जाता रहल के हम कहाँ जाते ओ हमार घर बने आ गुलन अपना घर ओ हमार जान बच गई फिंगरा के लिया के हेकरा के तो एकरा काहे के लिया जाइबे ए अबे तू कहत कि लिया चलतन तोरा के तू बाजार में मार्केट घुमावे उ काहे खाती ए तेरा पेशी पैसा बा तो हमार तने के चल छोला खिया हम केकरा के एकरा के हेकरा के हां एकरा के कौन चारा डाली रे आ तू कहता ना झूठ बोल रहा ए ससुर के नाती है सुना ई बताब का कि कहत बा कि हम तो के बहुत जाना मानो बैगनवा में का बा कब चल। कल हइन तरह से हम रे मरले रहती गणिया पर लात के मुंहे के भरे गिर अरे ना रहता ओ फुसलावा मत जा तू तो कारी भरबे के लोग हां चलो अरे पता नहीं के कहीं का भरतल नहीं हे मोटुआ से हम प्यार करब अपन शकल नहीं खन देखत खराब बा अब तो हम प्यार करी हां तोर मर्दा ले त ठीके न बा सुना कहत नहीं कि चुपचाप रह ओ चिरागन ले अब तोरा पिसबा प्यार दी करी कि ना? अपन मुंह नहीं ख देखत आय हम का खाते बानी चिरागन खाते तू बड़ तो तू बेग ढोवेला ससुर बैगन कहीं चुप रहू चुप रह देख ले हम बोला देनी तो छोड़ दे आ गेल हिया ना हो। तोर नंबरे ना लागत रहे ई तहारा के तारा पता हमारा का फोन कर ले रहा कहत हमारा नंबर आवेले किस मंडल बड़ी हां जब लागत तब कबे ले व्यस्त बताओ। लगावत खिसिया रहे त रहता कहाँ ही के लगबे? डरले रही और जब हम लगा देबे तो होच दे लागबे तो सोच ले कितना प्यार करेले देखा प्यार के बीच में बाधा मन डाला हां लागो त कि तू 2 नंबर के काम करे लगलियो सुना हमरा विश्वास नहीं खे 3 नंबर के काम करती है अबे नंबर कोनो के? दूसर बोलाई तो चल जाई। ऐसा बात बना तो तू हमसे प्यार मत कर जा एकर कहला में रह ये दादा एकदम गरम हो गई कि सार कहीं का हमार जब न होई तो तोहरो ना होई। पछतैबा एक दिन बुझ लो। हमारा पे बैगन विश्वास राम। नहीं करत ना तू पछतैब तू पछताई भी ठीक बा बैगन के छोड़ के आता असना हमनी के बीच में अरे सुन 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 आज हमरा प्यार पर तू दबा बोले बड़े इज्जत के सवाल बा इज्जत के हमारा के दब रुक तोहरा से हम प्यार ना करब जब प्यार पे विश्वास नहीं किए तो तू मत प्यार कर हम खिलवाड़ नहीं खी ए मारल ना जाला भगवान हाथ अच्छा। गोड़ हमरो देले बनन अब दू हाथ खींच देब कहत के हमर बगीचा में जाके शौच करत रहल पेड़ पर बैठ के त इज्जत की अरे मुआना तब का हमारा प्यार के बीच में बाधा डले हड़े कैसन प्यार है कैसन प्यार हम है तक भुला गई नहीं हम उ तो के भुला गनी जूता हमार उठा के प्यार मार बना करिए। अब अपन प्यार करे टोला के ढेर मिलियो तो गई कहा बैगन जाए ससुर के नाती का तरह मैंने से पटैले रही ठीक लगता का दहल तू एक बार हमरो से बात करा देले रहते तो ई नौबत ना आई ससुर कहीं का अकेले गलही में बुड़की लगइब आ केहू के ना देखइब त टेंगारा अटकबे न करी लय अटक तो तू जरा बोले रहबे। हां तोरा पते ना रहले जे सरौ कहीं के चल घर बा अब कहाँ से माल मिलियो तो बड़ा बढ़िया माल रे पैसा वैसा कुल देते रहे ददरी मेला में खरीद ली है 10 रुपया में हाँ हाँ चल ठीक बा चल तब हमू खरीदब वही मिले चल नया माल पटाई मत चल